धंधा पानी कैसन चलता? सब बढ़िया बा रामेश्वर बाबू, रउआ सुनाई। सब ठीक बा, भगवान के कृपा से कुशल मंगल बा। सूरज जी मालिक। अच्छा विष्णु बाबू, रउआ के हम बाद में फोन करता नहीं। आज के हिसाब किताब हो गए? सब कर देले बानी मालिक। अच्छा वो अशोक गुलछा के 5 लाख के पेमेंट आयल है, वो चेक में आयल बा कि कैश में आयल बा? कैश में मालिक। लेकिन का? ऊ पेमेंट तो मुन्ना बाबू लेके चल गए मालिक। है पूजा। हाँ माई। कोनो का राम जी आइल बड़न जे आरती उतारबू। चलो भीतर। अच्छा माई। ई गांव अब बेटी बहन के रहे खातिर नहीं खे रह गइल। मुन्ना बाबू, कितना सुंदर मोबाइल। मुन्ना बाबू, एकर दाम कितना हुई? प्यार में कीमत ना देखल जाला। गाँव न रह गइल, कोठा हो गइल कोठा। जरत आग में हाथ के डाली चाचा, हाथ जल न जाए। ई रामेश्वर बाबू के छोट भाई नु है। हम आई। आज तो तोहर कॉलेज के छुट्टी नु बा, स्कूटी में बैठ के कहाँ जात बाड़ू? माई आज हमार फ्रेंड के बर्थडे बा, हम उबे जाता नी। प्रणाम चाची। खुश रह बिटिया, जियत रह। तबीयत पानी कैसन बा चाची? राम जी के कृपा से सब ठीके बा। वो इंजीनियर साहब के का हाल बा? पढ़ाई लिखाई कैसन चलता चाची? ठीक ठाक चलता, लेकिन हमनी जैसन गरीब आदमी के पढ़ावल लिखावल बड़ा मुश्किल बा, बहुत खर्चा लागता। अरे चाची, उहे राम जी की कृपा से सब ठीक हो जाई। जब इतना कईनी आगे भी ठीक हो जाई। चाची हम जाता नहीं। अच्छा बेटी। खड़े खड़े दुआरी पर से बतिया के जाइबू कि घर के भीतर भी आइबू देव की बहिन? प्रणाम पुष्पा बहिन। प्रणाम प्रणाम। तनका बिटिया रानी से बतियाए लगनी है। ये जितने सुंदर बा उतने संस्कारी बा। इतना बड़ घर के बेटी, तनिको घमंड नहीं है। खाली बेटिए के तारीफ करबू, बाप कुछो नहीं के बड़न। कह सवेरे सवेरे कैसे आयल बड़ी? हम गरीबन के भगवान तो एके गो बाड़न ऊपर वाला, और नीचे तो रउए नु बानी रामेश्वर बाबू। बबुआ के पढ़ाई खातिर कुछ रुपया घटता। हम जरूर मदद करब, लेकिन रुपया के बदले कुछ न कुछ तो रखे के पड़ल। हम अपन घर खेत गिरवी रख देम रामेश्वर बाबू। घर खेत गिरवी रख देबू तो कथी खइबू आ कहाँ रहबू देव की बहिन? ना होई तो हमार मेन रोड वाला जोन जमीन बा उहे राख देब। मुन्ना, तू रात भर कहाँ रहला? भैया, हम रात में शिकार खेले गेले रही। ए देवर बाबू, रात के ई शिकार उकार खेलल बंद कर दी, बुझनी? दिन जमाना खराब बा। भौजी, अगर हम शिकार खेलना बंद कर देब ना तो हमार सास बंद हो जाए। बाप रे, बड़ा शिकार खेले वाला आइल बड़न। ए किरण के बाबू सुनता नी? आज तक तो तोरे बात सुनते आवता नहीं। कह ना का बात बा? अपने के तो हर बात मजाके लागेला। अगर हमनी के दामाद इंजीनियर होइयन तो कैसन रही? आखिर बेटी ला पढ़ा लिखल लड़का तो खोजा ही क्यों पड़ी? समय आई तो वो करल जाई। सुनी ना, देव की बहन के बेटा पढ़ल लिखल बा आ इंजीनियरिंग पढ़ता। ओकरा लखन लड़का 10 गाँव में खोजल जाई तो ना मिली। अपने के का विचार बा? किरण के माई, बात तो ठीक बा, एमे कुछ सोचे के पड़ी। उ लोग गरीब जरूर बा,
लेकिन जब लड़का इंजीनियर पास हो जाई तो उहो लोग तो हमनी के बराबरी में आ जाई। ई तू हमरा कहाँ ले ल सूरज? प्यार करे वाला तो नदी किनारे मिलेला, पार्क में बैठ के गपशप करेला, साथ में फिल्म देखे जाएला, पर ऐसा लागेला कि हम प्यार ना चोरी कैले बानी जे। किरण, जौन मजा चोरी चोरी में मिलेला उ खुल के कहाँ मिलेला? एक दिन हमनियों के प्यार रंग लाई, लेकिन का तोहर पापा हमरा के कबूल करी हन? अरे हमार भोले राजा, जिंदगी हमार साथ बीतेब कि हमार पापा के साथ? का हमरा 2 गो रोटी आ तन ढके खातिर कपड़ा नहीं दे सकत? लेकिन तू महल में रहे वाली राजकुमारी, का तू हमरा झोपड़ी में जिंदगी बिताइबू? हाँ बिताइब, और एक खुशी के साथ बिताइब। ई जन्म तक का 7 जन्म तक बिताइब। सूरज, बस ऐसने हमरा के प्यार करती रहा। धक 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 दिल धड़के लागल, फर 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 आँख फड़के लागल। धक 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 दिल धड़के लागल, फर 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 आँख फड़के लागल। जाने कवन रोगी हमार हो गइल सैया, लागला के तोहरा से प्यार हो गइल। बलमा लागला के तोहरा से प्यार हो गइल। हुक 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 जिया करे लागल, दिल में बेचैनी अब बढ़े लागल। हमरा धड़कन के तेज रफ्तार हो गइल। रानी लागेला कि तोहरा से प्यार हो गइल। रानी लागेला कि तोहरा से प्यार हो गइल। जब से पड़ल बाहो तोहरा पे नजरिया, तबे से हलचल होता दिल के भीतरिया। जब से पड़ल बाहो तोहरा पे नजरिया, तबे से हलचल होता दिल के भीतरिया। सच कहीं ए गोरी दिल मचले लागल, देखे बिन तोहके जान निकले लागल। दूर रहल अब तक दुश्वार हो गइल। रानी लागेला कि तोहरा से प्यार हो गइल। हो रानी लागेला कि तोहरा से प्यार हो गइल।
ओढ़नी है सर के लागल, हथवा से चूड़ी है खन के लागल, माधुर मिलन बदे दिल बेकरार हो गइल, बलमा लागेला के तोहरा से प्यार हो गइल, सैया लागेला के तोहरा से प्यार हो गइल। अंकल उहे बा देव की चाची की घर। अच्छा तू जो बेटा। देवकी बहन, ओ देवकी बहन। के ह? रामेश्वर बाबू यही जा। प्रणाम रामेश्वर बाबू। प्रणाम। प्रणाम पुष्पा बहन। प्रणाम। आज अचानक यही गरीब के कुटिया में? यही तरह खड़े खड़े बात करबू कि बैठे के लाई भी कहबू? अच्छा अच्छा रामेश्वर बाबू। बैठी ना रामेश्वर बाबू। हमरा तो समझ में नहीं आवत हम रोनी के का सेवा करी। सेवा हुआ छोड़ देव की बहिन, पहले ई बताओ कि हमार किरण बेटिया के बारे में तोहरा का ख्याल बा? इतना बड़ा घर, इज्जत, नाम, शोहरत सब देले बाड़न, और किरण बिटिया के रूप में भगवान हीरा के टुकड़ा देले बाड़न। अब इससे बेसी हम का कहीं। उहे हीरा के महल से उठा के ई घर में हम सजावे के चाहतनी। बहन हम चाहतनी कि हमार बेटिया किरण ई घर के बहू बने, और श्याम बाबू हमार दामाद। बहन तोहरा कौनो बात के दिक्कत नहीं है? बहन ये तो गरीब के झोपड़ी में हाथी पाले वाला बात हो गई। कहाँ किरण बिटिया महल में रहे वाली और कहाँ हम गरीबन। बस ही बतावा हमार बेटिया तोरा बहू के रूप में मंजूर बिया कि ना? जब लक्ष्मी खुदे चल के हमरा दुआरी पर आइल बाड़ी तो हम ना कैसे कर सकीला। देवकी बहिन हम जौन आशा लेके आए रहनी उ रउआ पूरा कर देनी, लेकिन जोले हमर बेटा पढ़ लिख के पास ना हो जाए तौले ये बात के जिक्र केहू से ना करेगी। समय अइला पर बतावल जाई। हमनी के मंजूर बा। रिश्ता जब पक्का हो गईल तो ई घर आ ऊ घर में कोनो अंतर नहीं है। ई कागज के टुकड़ा के अब कोनो मतलब नहीं है। का बार बार फोन करता रू? बस बन गई रही तो तुम्हारा गोदी में आके ना सुते दिन। चलो फोन रखो। लोग ठीक कहला, गाड़ी या मेहरारू में कोनो फर्क नहीं है। कब कहाँ बिगड़ जाई एकर कोनो गारंटी नहीं है। ए भैया ई बसवा जगतपुर जाई का? जगतपुर तो जाई, लेकिन एकर कोनो गारंटी नहीं है कि कब जाई। साफ साफ काहे ने का कहत जे बसवा ना बनी त ना जाई? जा मर दे जा, दिमाग के काहे दही बड़ा बनेले बड़ा, ना जाई जा। ए भाई मोजा के खिस काहे जूता पर उतरले बड़ा? मेहरारू के मामला बा त जाके घरे फरियाल। एगो मेहरारू के टेंशन, दोसर का ई बॉस के टेंशन, तीसरा ई टेंशन कहाँ से आ गई? अरे वो टांगा रुका रुका रुका। ई टांगा जगतपुर जाई का? बसतपुर तक जाई टांगा, जगतपुर में छोड़ दे। अरे जगतपुर जाए के बाकी ना? का मुड़ी हिलावत बड़ा? आके फटाक से चढ़ जा। केकरा ऊपर? अरे बुद्धू टांगा में।
तरीका देखा तारा। शोले फिल्म में जब हेमा मालिनी टांगा चला सकती है तो हम काहे ना। अच्छा अच्छा। अरे बाप रे, यहाँ तो सबके शोले फिल्म के हवा लागल बा। सिंगल पैसेंजर बा, आगे से आके चढ़ जा। ठीक बा। चलो आगे से चढ़ गई नी। ठीक बा। चल रे। चल जल्दी चल। शोले फिल्म में बसंती टांगा चलावेली, बसंतपुर में राधा चलावेली। अगर तू शोले फिल्म के बसंती बाड़ू तो हम कौनो धर्मेंद्र से कम नहीं की। बुझाता हमनी के जोड़ी खूब जमी। ए बाबू, गांव में नया आइल बड़ा ना? 7 पुस्ता से इहे गांव के बानी। हमार बाबू दादा परदादा इहे गांव के रहले। तो टांगा से काहे नहीं का उतरत? जगतपुर इहे बा, बैठल बैठल सीट के गरम करता रह। इतना बड़ा हॉट आइटम सामने रही तो देह गरम ना होई। तो का हम हीटर बानी? जल्दी से उतरा। ठीक बा बाबा, उतरतानी। फटाक से हमारे 50 रुपया दे दो। अरे चिंता काहे कइले बाड़ू? बिना देले नानू जाइब। हाइला। ठीक बा। सीट गरम करे के फीस। जय राम जी के बाबू। जय राम जी के प्रणाम। बाय बाय। सवेरे से खोजत खोजत तो साफ पागल हो गइल बानी। खाइल पियल सतुआ ले आ गइल हेबर। एहबर भेंटा जाई त मुआ दे मार के, मुअली के मार मारे मोकरा के। का भइलो डमरू चाचा? सवेरे सवेरे डमरू की तरह बाज रहल बाड़ा। कोनो बात के टेंशनवा बा का? का बताई, सवेरे से ना घोड़िए लौकतिया आ ना टंगवे लौकता। बुझाता कोनो ससुरा हमार टांगवा चोरा के ले गइल का। चाचा, तारा जैसन तार घोड़िया बुढ़ाइल नहीं खे, घोड़िया भी जवान बिया। लागता कि दुखा काका के घोड़ा के लेकर भाग गए। रे बूढ़ बूढ़ केकरा कहता रे? बूढ़ होई तोर बाप हैं? घोड़ी के भाग कहता रे, तोर करेजे गांठ देम रे। घोड़ी नु भाग जाई, आगे टंगो भाग जाई। बुझ गई नी। लागता दुखा काका के घोड़वा दहेज में तार टंगो ले गए। एगो तो हम ऐसा ही कंफ्यूज आइल रहनी। आई ससुरा कंफ्यूज आइलो में कंफ्यूज याद लक हमरा के। ए बबुआ, ए तनी रुकिया। रास्ता मिस्टेक आइल बानी। बसंतपुर हई रास्ता जाई आकि होई जाई? हइये चल जाई। अच्छा, एगो घोड़ी या टांगा देखला सवेरे से? का भइल बा? अरे देखा ना, घोड़ी या टांगा हमार भुला गइल बा। सवेरे से ओकरा खोजत खोजत गोड़ में हेडेक हो गइल बा। एगो बात बतलाई? हाँ बबुआ, बताओ बताओ। तो सुन। हाँ। जेने तहार घोड़िया गइल होई नु, हाँ। उन्ने उ मुत्ते मुत्ते गइल होई। हाँ। तो सुंगते सुंगते जेबे तब नहीं घोड़िया भेटा जाई। रे ससुरा रे, हम मुझ सुंगे वाला बानी रे। हम मुझ सुंगे वाला बानी रे। एगो तो हम अपने कंफ्यूज आइल बानी। आ जौन ससुरा भेटाता तो न टेंशन नहीं आते बा हमरा के। चल चल जल्दी।
बस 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 रुक। ए राधा। हाँ बाबूजी। हम तो सोचत रहनी तू प्लेन के ड्राइवर बनबू, हेलीकॉप्टर के ड्राइवर बनू, आ तू पढ़ लिख के टांगा चलाइबू। बाबूजी इहे टांगा के बदौलत रहुआ हमरा पढ़ैली लिखैली, ई टांगा के हम कैसे घृणा करी। आज कॉलेज के छुट्टी रहल तो सोचली कुछ पैसा कमा ले। इली बाबूजी सुबह सुबह के बोनी। तू ही रख लाई पैसा, आ बाजार से जाके मर्दाना वाला शर्ट पैंट किन लीह। आ सुन लो, एगो चाइनीज टोपी ले लीह। काल से तू ही कमाइयो, टांगा चलाइयो। बड़ा एली पैसा देखाए वाली। ए बेटा, ये सवेरे सवेरे कहाँ जाता रहो? माई तनका संगतियन से भेंट करके आवतानी। नाश्ता तैयार बा, तनी खा लत जइहो। ना माई, बहुत दिन के बाद आइल बानी, पहले गांव घूमे ओकरा बादे नाश्ता करब। अच्छा माई जातानी। गांव घर संगतिया से तो एकरा इतना लगाव बा, खाए पिए के भी कोनो चिंता ना रहेला। अरे श्याम। का अरुण बाबू? कब आइल ह शहर से? काले तो आईनी शहर से। ई सवेरे सवेरे कहाँ जाता रह? बड़ा दिन हो गइल बा गांव घूमले, तनका चलो तनी गांव घूमे। तू गांव के एक पढ़ल लिखल आदमी का पैदल घूमबा? इल हमर मोटरसाइकिल के चाबी घूम के आवा। अरे श्याम, तू भी का याद करबा कि कोनो रईस से पाला पड़ल रहे। ई टांगा जगतपुर जाई का? बसतपुर तक जाई टांगा, जगतपुर में छोड़ दे। भैया। ओ भाइयो, तारा हेंगा बोले के चाहिए? ऐसा बुझाता हम मेहरारू बोलावा तारी। तू जानता रह, हम मेहरारू के आवाज के चलता हम पैंटे पैसा हो जाला है। तारा हेंगा बोलावा के चाहिए? ए भाई खिसियात काहे बाड़ो? बसतपुर गांव ये का? और डुप्लीकेटवा अखवा निकाल दो। भगवान का तो दियल अखवा है बढ़ले बा। है तारा बोडवा नहीं खा लौकत? ए चश्मा वाला बाबू, यही से कहल जाला बगल में बच्चा आ शहर में ढिंडोरा है। सवेरे सवेरे दिमाग खराब कर देलक। अरे बाप रे, यहाँ तो लोग बीखे पादता। ए मिस्टर, केकरा से मिले आइल बाड़ा बसतपुर में? ए मिस्टर, का देखा तारा? हम कोनो दुकान के शो पीस हई जे तारे घुर घुर के देखा तारा? इतना सुंदर चीज के देखे में कोनो अपराध बा का? तू हमरा अच्छा लगलू, हम देखे चले नी। त का हम आगरा के ताजमहल हई जे टिकट कटा के देखे चलैला? अरे तू हमरा नजर में ताजमहल से का कम बाड़ू? तनी आईना में जाके अपन चेहरा देखो, तोहरा आगे तो ताजमहल भी फीका बा।
लड़की जहाँ हंसली की फंसली। मजा आ गई मुन्ना, मजा आ गई। माल तो बहुत तगड़ा बा। तगड़ा माल के रोगड़ा भी तगड़ा लागी। का कीमत बा? पलरा सेठ 3.25 खोखा, उसे 1 लाल पाई कम ना। ए मुन्ना, हम तोरा के ये धंधा में ले आईनी, आ तू हमरा से 10 कदम आगे निकल गईले। पलरा सेठ, गुरु गुरु ही रहेला, आज चेला चीनी हो जाला। ई बात के भूल गेला का? अगर तोरा के ई डील करे के नइखे तो हम जाता। जा साला, हमरे बिल्ली हमरे से में हो। हाँ मालिक बोलू। ए मुन्ना, चुपचाप बेग हमरा के दे। ए मुन्ना, तू तो गुरु चला के डायलॉग मार के चल गई। तू इहो सुन ले, बिल्ली सब कुछ सिखावेला बाग के, लेकिन गांसी से उतरे के ना सिखावे। तू हमरा से गद्दारी करबे? बैठ साला, खुद बेईमानी का चश्मा पहन के हमरा के ईमानदारी के पाठ सिखाओ तारा। चुपचाप माल दे दे। सूरज, हम तुम्हारी एहसान कैसे चुकाए? रे हरामी मुन्ना, तू तो आज हमर फंदा से बच गई। तोहरा के हम ऐसन जगह मारे कि पिए खातिर पानी मंगवाता तोहर मुंह में कुत्ता भी ना मुतियन साले। टकला बलराज, जौन चाल तू चलबे ना, उहे चाल में तू फंस जाइबे। हट चल, एक दिन यह टकला के खोपड़िया का चाल में फंसबे तू। का बात बा मुन्ना बाबू, रउआ आज ज्यादा खुश लागतानी। रानी डार्लिंग,
अब तोहार झोपड़ी में रहे वाला दिन गईल। अच्छा हम्म। कैसे मुन्ना बाबू? आज तकले हम सूरज जैसे वफादार आदमी कहियो ना देखले रहनी। खैर छोड़े ही बात के। अब तू रानी। अरे राधा, तू बिना बतेले चल जाता रू, तनी और देर रुक जा ना। ना किरण, हमरा देर होता। अभी तो बहुत समय बा, इतना जल्दी घर जा गइल। जाता नहीं। अच्छा चाचा। का बात बा किरण? चाचा, यह राधा हमार सहेली। प्रणाम चाचा। ऐसे मिलल जाला, ऐसे मिलल जाला, ऐसे मिलल जाला। चाचा, राधा के हाथ छोड़ दी, हमनी के जाए के बा। चल राधा। अरे जेकर हाथ में इतना गर्मी बा, ओकर बदन में कितना आग होई रे बाबा। मुन्ना। हाँ भैया। आजकल तू रातों में नहीं खेल लौकत, कहाँ रहता रह? भैया आजकल नया बिजनेस शुरू कैले बनी, उहे में तनी बिजी रहनी। राधा। श्याम। श्याम, तू कहाँ बड़ा? राधा, तू कहाँ बड़ा श्याम? श्याम। श्याम, तू कहाँ बड़ा? श्याम। राधा। हमरा के मत सताओ श्याम, बाहर निकलो। इला बाहर आ गई। मुन्ना बाबू रहुआ? हाँ मुन्ना बाबू, जौन दिन से तू हमरा से हाथ मिलेलू उहे दिन से हमार तन बदन में पूरा आग लागल बा। आवा न हमर रानी, हमार आग बुझा था। चला बुझा था। मुन्ना बाबू। कितना भागबू, कहाँ तकले भागबू? मुन्ना बाबू, जौन आग तू लगले बाड़ू वो आग तो तोहरा के बुझावे। ऐसे जब भी तारा पास आवे नी त हमरा कहीं जाए के मन ना करेला। जाड़ा आइल बा जाड़ लगता, अब न हमार मन मानी, अब न हमार मन मानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी, सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। सटल रहा ए हमर दिल जाना, सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जाना। जब जब देखेली चुंबक लागेला ए गोरी तोहर जवानी, हम बानी लोहा जे ना खिंचेला होश में हम न बानी।
जब जब देखेली चुंबक लागेला ए गोरी तोहर जवानी। हम बानी लोहा जे ना खिंचेला होश में हम ना बानी। बहे पुरबैया न हमसे रहाता, बहे पुरबैया न हमसे रहाता। बात हमर तू मानी, बात हमर तू मानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जाना। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जानी। सटा के हमसे सटल रहा ए हमर दिल जाना। भैया का बात हो मुन्ना, कहा। भैया हमरा शादी करे के बा। अरे मुन्ना, ये तो खुशी के बात बा। तारा किरण बेटिया की शादी एक ही मंडप में हो जाई, पर लड़की के है देखले बड़ा। हाँ, वो डमरूलाल की बेटी राधा है। वह तांगा वाला डमरूलाल के बेटी? हाँ भैया। कहीं पागल तो नहीं हो गला मुन्ना? एगो तांगा वाला के बेटी के साथ में ब्याह करब? सर समाज लोग का कही? जमीन और आसमान का कभी मिलन होला? नदी के दूगो किनारा कबो आपस में ना मिलला मुन्ना। ये हमार जीत समझ लिया पागलपन भैया। अगर हम शादी करब तो उहे राधा से, ना तो काजी अभी भी अपनी अमीरी गरीबी जात पात के भेदभाव में बानी। जमाना कहाँ से कहाँ पहुँच गईल। लड़की के हम देख ले बानी, सुंदर बिया, सुशील बिया, ऊपर से किरण बेटिया के सहेली भी हिया। ए जी भगवान के देहल हमनी के लगे सब कुछो बा, धन दौलत रुपया पैसा इज्जत सब बा। अब का चाहे? लड़की हमरा भी पसंद बिया। मुन्ना, डमरूलाल के बुलाओ। लड्डू खाना डमरू खा। खाना खा। सुनो डमरू, हमर मुन्ना के तोहर बेटी पसंद बा। हम चाहतनी कि ओकरा के अपना बहू बनाई।
कहाँ खो गइल बड़ा? रामेश्वर बाबू, ई बात सुन के तो हमरा गोड़ के नीचे के जमीने खसक गइल। त ई रिश्ता हम पक्का समझी नु। मालिक मालिक आनर के दुगो आंख मिले उससे बढ़ के ओकरा खुशी का हुई? मिठाई तो खियावनी देव की बहन, लेकिन कथे के खुशी में? हमार बेटा इंजीनियर पास हो गईल। अली रामेश्वर बाबू, मुंह मीठा करी। मिठाई से सिर्फ काम ना चली चाची, हमरा के पार्टी चाहिए पार्टी। ए बेटा, किरण बिटिया के मिठाई से काम ना चले, पार्टी चाहिए पार्टी। पार्टी कौन बड़का बात बा माई, वो हो जाई। तू तो डबल खुशी सुना देहलू है बहन। श्याम इंजीनियरिंग पास हो गईल आ हमर मुन्ना के शादी भी तय हो गईल। रामेश्वर बाबू, हमनी के जोन वादा कैले रहनी ओकरा बतावे के समय अब आ गईल बा। तू ठीक कहता रू देवकी बहन। अब एक्के गो मंडप में 2 गो बियाह होई, किरण बेटिया के श्याम के साथ हमार मुन्ना के शादी राधा के साथ। आज हम पियब अब मुन्ना बाबू के भी पियब। इली मुन्ना बाबू। ना मुच्छर, आज हम बहुत ज्यादा पी ले बानी। आज न पियब तो कब पियब मुन्ना बाबू? इतना बड़ खुशी के दिन बा, रउआ बिया होता आज के रात न पिए तो कब पिए मुन्ना बाबू? ठीक कला बोला, आज के रात खूब पिए के बा। ओकरा के बाद रंग रलिया मनावल जाए। दीदी लेके लहंगा में आनी तू
सूरज अरे किरण, इतना रात के तू हमरा कमरा में? मालिक मालकिन के मालूम पड़ी तो अनर्थ हो जाई। आ तोहरा हाथ में ई बैग कैसन? हमनी के तुरंत ही घर छोड़ के जाए के पड़ी सूरज, ना तो सब गड़बड़ हो जाई। बाबूजी हमर बिया केहू और से तय कर देले बाड़न। ढेर सोचे के समय नहीं की सूरज, चलो जल्दी। लेकिन हम गरीब बेरोजगार आदमी तारा के का खियाई, कहाँ रखे? एगो दीदी बिया, वहाँ तोहरा के लेके जाए के संभवे नहीं के किरण। तू ओकर चिंता मत कर सूरज, हम अपना संगे रुपया पैसा गहना गुड़िया लेके आयल बानी। इतना से हमने के गुजर बसर आराम से हो जाई। चलो जल्दी। आवा किरण, चलो। रोका रोका रोका, बस रोका। ए बस। नीमक हराम जौन थाली में खैलस उहे में छेद कैलस तू। चाचा भैया भैया। आओ मुन्ना, भौजी के छोड़ के आ गइला? हाँ भैया। अब ससुर जी के कैसन तबीयत बा? उम्र हो गई, ज्यादा कास रखी। रोवा के याद करत रहनी। का मुंह लेके जाई ससुराल में? बेटी इतना बड़का कांड कैले बा, का उहे सुनाए के खातिर जाई हम? अच्छा एगो बात बताओ तो मुन्ना, उस साला हरामी सूरज के एगो दीदी भी तो बिया। लेकिन भैया ऊ हरामी सूरज के तो ओकर करनी के सजा मिल गइल बा, लेकिन ऊ में ओकर बहन के का गलती बा? ऊ तो मर गइल, लेकिन ओकर आत्मा तो जिंदा बा। आ जब ओकर दीदी दर दर के ठोकर खाई तब ओकरा आत्मा के पता चली कि ऊ केकर इज्जत पर हाथ डलले रहे। जो ओकरा के बाहर निकाल। ठीक बा भैया। किरण, एगो औलाद होके के खातिर तू हमर प्यार के नाजायज फायदा उठैले बाड़ू। अगर हमर कोई दूसर बच्चा रही तो अभी के अभी गोली ठोक देती हम। आइंदा आज के बाद कोई गलती कर लू तो जोन हाथ से हम खाना खिलेले रही उहे हाथ से तोर गला घोंट देम। रे क्या बोलता रे? शुक्र के औलाद, तू अपना बाप के इतना जल्दी भूल गई ले। बलराज तू तो बहुत बड़ा नमक हराम बाड़ा रे। बहुत देर के बाद पहचान ले लो अपने बाप के। कुत्ता के आवाज से पता चल जाला कि वो कौन से नस्ल के कुत्ता बा। चल भौंक। चुप बे हरामखोर। सूरज के साथ तो तू बहुत भौंकत रहे। अब तू अपन धंधा कैसे करबे तू रे? कैसे मालूम भइल रे कुत्ता तोरा के? ए रे नौटंकी बाज, बंद कर अपन नौटंकी। अब तोहरा आखिरी समय आ गइल बा रे। तू खुद अपन गोड़ पर कुल्हाड़ी मार ले।
बेटा कितना बड़ा काहे ना हो जाए, बाप के सामने बेटा बेटा ही रहेला। आ तू तो हमार सामने चीटी हो चीटी। रे कुत्ता, चल फोन रख। जल्दी से एकर बियाह ऊ इंजीनियरवा से करा दो, ना तो ई हमनी के खानदान के नाक कटवा दी। ना माई, हम सूरज के सिवाय के और से शादी ना करब। ऊ तक कब के मर गईल, ओकर लाश अब तक ले चील कौआ नोच नोच के खा गईल हुई। कहतारू सूरज से शादी करब? हम ओकरे याद में जिंदगी बिताइब, लेकिन और से शादी के बारे में सोच भी नहीं की सकत। चुप रहा किरण, बेटी होके चाचा संगे मुंह लागतारू। मम्मी, चाचा से कह दी, चाचा भी चाचा के जैसन रही। और इस सुनी चाचा, हमार शरीर में भी राउरी खानदान के खून दौड़त बा। जितना गर्मी राउर खून में बा, उतना ही गर्मी हमार शरीर के खून में भी बा। हमार दादा दादी राउर नाम डमरूलाल ठीक रख लो। जौन पावता उहे बजावता। केकरा से पूछ के हमर बिया तय कर देली। इतना बड़ा घर आ इतना बड़ा खानदान में तो रिश्ता तय कैले बनी, आ तू खुश होके के जगह नाराज होता रू। एगो बदमाश के पल्ले बांध के रउआ हमरा से पिंड छुटावे के चाहता नी। अरे ना बेटी ना, तू हुआ रानी ना महारानी बन के रहबू महारानी। बाबूजी, हमरा वहाँ रानी ना नौकरानी बन के रहे के पड़ी। ई का कहतरू? अगर ई बियाह ना भइल त रामेश्वर बाबू हमरा गोली मार दिया। कुछ हो जाए बाबूजी, लेकिन हम ई शादी ना करब। तुरंत जाके रउआ शादी कैंसिल कर दी। जाई ना बाबूजी। अच्छा बेटी, तोहारी एक इच्छा बा तो हम जातनी। भैया, लात के भूत बात से ना मानी। साले डमरूलाल, तोरा के आज हम ऐसन बजाए कि तू जिंदगी भर बचते रह जाबे। तो नहीं गया चाचा, एमे से तो खाली टाड़ी चुओता चाचा। हे भगवान, सब नसे उतार देला। बड़ी खराब सपना देखले रहनी है। हे बाप रे। बैग मर दे, बुढ़ारी में सठिया गेल बड़े का। दिन में बैठल बैठल सपना देखता रहा। अरे बाबू, हमरा बुझाइला कोनो ढिंग दे गोली मारलक करे जामे। बैग जे भइल से भइल रमेश्वर बाबू, ये शादी के रुआ रोक दी, न त एगो ना 3 जिंदगी बर्बाद हो जाई। का बात करता रुदेव की, लोग अपना आन बान शान के खातिर जान तक दे देवलन सा। ई रामेश्वर अपना बेइज्जत कैसे सही? कभी कभी बच्चन की खुशी के खातिर समझौता करे के पड़ेला रमेश्वर बाबू। जौन पैसा ले ले रहलो अपन बेटा के इंजीनियर बनावे खातिर, उठेवा के का होई? उ लेन देन के कागज भी फाड़ दियल गईल। ईमानदारी से कबो पीछे न हटब मुन्ना बाबू। राउर ब्याज के साथे पाई पाई चुका देब हम। नइखे विश्वास त फिर से कागज करवा ली। जहां तक राधा के सवाल बा त राधा हमार है, हमार। तू केकर गिरेबान में हाथ डाल लेला? केकर गिरेबान में? राधा ई घर के होए वाला बहू है। ई बात तू अपन बेजा में उतार ला। झूठा आन बान शान के पीछे मत जाई मुन्ना बाबू। कल भी प्यार की जीत रहे, आज भी बा, बिहान भी रही। राधा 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 ऐसन चिल्ला तर बुझाता तोहरा बाप के घर। बाप के घर तो ना है बुढ़ऊ, लेकिन होखे वाला ससुर के घर जरूर है। राधा से शादी करके हम ई घर के दामाद बने, दामाद। चलो राधा, अब ये मंदिर में चल के शादी कर जाओ। मंदिर में तोहर शादी ना, श्राद्ध होई श्राद्ध। और ई घर तोहार ससुरार ना, तोहार शमशान घाट बने।
भाग बेटी भाग, चल यहाँ से। श्याम, छोड़ दे मुन्ना बाबू के। ना माई, एकरा के हम ना छोड़ब। श्याम, अगर तू हमार बेटा बड़ा तो खबरदार मुन्ना बाबू पर तू हाथ मत उठावा, ना तो तोरा जोन मन बा तू उहे कर। माई खातिर छोड़ता नहीं, ना तो तोरा के इतना पीस बनैती कि जमीन में गाड़े खातिर जगह कम हो जाई। इतना दुख तकलीफ से पढ़ा लिखा के हम तोहरा हाथ में कलम थमौनी, तू वही हाथ में हथियार पकड़ लेला। हम तोहरा के इंजीनियर बनल देखे के चाहतानी, इस सड़क के गुंडा मवाली ना। गुंडागर्दी हम ना माई, उ शुरू कैले बा। तू तो जानत तारू माई, उ मुन्ना कितना कमीना बा। श्याम, ई तू मत भूला, तोहर पढ़ाई पूरा करे में हुनकर कितना बड़ा हाथ बा। रामेश्वर तो सौदा कैले रहे अपन बेटी के शादी हमरा साथे करे खातिर। तू तो हमरा से एक बार भी ना पूछलू, अब वचन दे देलू। हमरा से गलती हो गई बेटा, हम तो तोहरे भलाई खातिर सोच ले रहनी, लेकिन ई का से का हो गई। ई खाली पेपर का मतलब का है श्याम? हमनी अपना वचन से पीछे हटे वाला ना है चाचा जी। ई खाली कागज पर हमर सिग्नेचर बा। श्याम, तू एगो पढ़ल लिखल समझदार आदमी हुआ, अभी भी मौका बा। ई इतना बड़का घर, जमीन, जायदाद, बैंक बैलेंस, फैक्ट्री, ई सब तोहरे तह। जरा ठंडा दिमाग से सोचा बचवा। सोना के पिंजरा में भी चिड़ई कबो खुश ना। सोच सोच के पागल बानी, रखी हा न कौनो बंदगी। सोच सोच के पागल बानी, रखी हा न कौनो बंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। सोच सोच के पागल बानी, रखी हा न कौनो बंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। ला खोलले बानी दिल के अपन खिड़की। कभियो त लगैबो रानी प्यार के खिड़की। केहू के न करे दी हम, केहू के न करे दी हम प्यार के बंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। तोहरा बिन न रह पाएब हम, काटी हो कैसे जिंदगी। के बाटे धनिक गरीब सब एके नास के बाटे पत्थर कंकर के रुकेला प्यास के। बाटे धनिक गरीब सब एक नास के बाटे पत्थर कंकर के रोकेला प्यास के। जैसे ऐली जायब, जैसे ऐली जायब रहत यहाँ दिल लगी। तोहरा बिन न रह पायब हम, काटी हो कैसे जिंदगी। तोहरा बिन न रह पायब हम, काटी हो कैसे जिंदगी। सोच सोच के पागल बानी, रखी हा न कौनो बंदगी। सोच सोच के पागल बानी, रखी हा न कौनो बंदगी।
तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी, तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी। सोच सोच के पागल बानी रखिया न कोनो बंदगी, तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी, तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी, तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी, तोहरा बिन न रह पायब हम काटी हो कैसे जिंदगी। बस कब चली हो? ओ ड्राइवर साहब, बस चली कि ना? पैसेंजर तो पूरा हो गए, अब तो बस चले का चाहिए। पहले बस पर से उतरो लोगन तो भाई। भाई लोगन एगो कहावत सुनले बाड़ो लोगन, कभी गाड़ी नाव पर तो कभी नाव पर गाड़ी। चलो धक्का मारो लोगन, स्टार्ट हुई तो चली। काओ ड्राइवर साहब, ये ठेल गाड़ी है। खबरदार हमर बस के ठेल गाड़ी मत कहियो, जब चली तो रेल गाड़ी से भी तेज भागी। चलो धक्का मारो लोगन। चलो धक्का मारल जाओ। मारी धक्का लोगन। मारी धक्का, अरे जोर से मारी। का भाई लो, अरे मारो ना धक्का मारो। बजरंग बली के नाम से लेकर मारो, मारो जोर से भाई। हो गए स्टार्ट, हो गए थोड़ा सा और बढ़ाओ। जय बजरंग बली, बढ़ाओ। अब स्टार्ट हो गई के बाद। दहेज में एगो खटारा बस का मिल गइल बा, जिंदगी हराम हो गइल बा हमर। अरे मारी जोर से धक्का। जोर से मारी। का भइल हो, गाड़ी हिल तो नहीं खे। मारी जोर से धक्का। अरे का भइल हो? का भइल हो भाई? काहे नहीं खा धक्का मारत हो? का भइल? जा, यहाँ तो आदमी नहीं खे। ये तो सब भाग गइल सन। दहेज में एगो खटहारा बस का मिल गइल, एकरा चलते हमर 5 बीघा जमीन ओरा गइल। देखा देव की बहन, ई कागज के मुताबिक तोहर सारा चल अचल संपत्ति, घर द्वार, जमीन जायदाद, बैंक बैलेंस रामेश्वर बाबू के नाम हो गए बा। कहो वकील साहब? सरकारी कागज के हिसाब से घर तोरा तुरंत खाली कर दोगे पड़ी। लेकिन वकील साहब, वो कागज तो फाड़ देल गए रहे। माई, रामेश्वर बाबू के फेर से हम कागज बना के दे देले बानी। बबुआ, ना कोनो ठौर न ठिकाना, हमनी के कहाँ जाएम सन? घर दुआर फेर से बन जाई माई, लेकिन इज्जत एक बेर गईल तो दोबारा ना आई माई। जाके घर सील कर दा। सर। माई, पानी लिया देले बानी, आके नहा ल। 2 दिन से नहैले नहीं खू। तू आके पहले खिचड़ी खा ला। 2 दिन से तू ठीक से खाना नहीं खा खैले। माई, बाद में खा लेम। एक जगह नौकरी के बात भइल बा, हम मुँहे जाता नहीं। अरे ए लेखा तू खाना ना खइबा तो तोहर सेहत खराब हो जाई। अरे जान बा त जहान बा। ओए, केकरा से पूछ के ई झोपड़ी बनैली है? तोरा बाप का जमीन हा? बबुआ,
जोले हमनी के दोसर कोनो बंदोबस्त ना हो जाता तोले 2-4 दिन हमनी के एजवे रहे दी। ई का कौन लवारिस जगह है कि जगह कब्जा करबू? जासन तोड़ दसन साला के झोपड़ी के। खबरदार, हमर झोपड़ी तुरे कोशिश कैला लगन तो तहनी के हाथ गोड़ तोड़ के रख देम। भीख भी मांगे के काबिल ना रहब लगन। का देखता रसन? मार साला के। छोड़ दे हमरा बेटा के, छोड़ दे। बबुआ ये लड़की कहाँ बिया? कब से फोन बजता, उठावे के नावे नहीं के। हेलो, के बोलतानी? हम किरण के सहेली बोलतानी। हमरा किरण से बात करे के बा। किरण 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 हम आई। हाय तार फोन बाटे ला। हेलो हेलो के? किरण, तू हमरा के ना चिन्हेलू। हम सूरज के बहिन बानी। तहर सूरज जिंदा बा किरण। का? सूरज जिंदा बा? कहाँ बा? कैसन बा? का हम सूरज से बात कर सकतानी? काहे ना? सूरज सूरज। हाँ दीदी। किरण के फोन बा। लो बात कर लो। हाँ किरण, हम सूरज बोलतानी। हम कैसे यकीन करी कि तू सूरज बाड़ा? हाँ किरण, हम उहे सूरज बानी। तोहरा साथ 7 जन्म निभावे के कसम खैले रहनी। लेकिन सूरज उ रात जे होखे के रहे उ ना भइल। किरण, मारे वाला से बचावे वाला बड़ा होखेला। तू कहाँ बाड़ा सूरज? हम अभी तोरा से मिले के चाहतानी। भौजी, हाँ पुष्पा, तोरा की याद बानू? बिहान फिल्म देखे जाए के बा। दुनिया सुहाना, प्यार के खुशबू पाही पवन से हो जाए पागल जमाना। हाय फुलवा के बारिश होई गगन से, लगी दुनिया सुहाना। प्यार के खुशबू पाही पवन से हो जाए पागल जमाना। हमसे मिलवा ता लोगवा के जान निकली, हमसे मिलवा ता लोगवा के जान निकली। तू जो आईबा, हाय तू जो आईबा, चारों दिशा से चांद निकली। तू जो आईबा, चारों दिशा से चांद निकली। आज नाची गगन गाई पवन, झूमी जमी रब होई मगन। आजकल देखतानी कि तू खुश रहला लगलू आ घरों से बाहर निकलेला लगलू। चाचा, जिंदगी बहुत लंबा बा। हम सूरज के याद में कब तक घुट घुट के जियब? आज नाची गगन गाई पवन, झूमी जमी रब होई मगन। सबके चेहरों से बस मुस्कान निकली, सबके चेहरों से बस मुस्कान निकली। तू जो आईबा,
अब हम हंस के जिंदगी जियब चाचा। हमरा तो बहुत खुशी भइल बा मुन्ना कि किरण अपना जिंदगी के मतलब बुझ गई। मुन्ना तू हो संभल जा बबुआ, उ डमरूलाल के बेटी के तू भूल जो। ए मुन्ना तोहर लागी तोहर भौजी एगो डॉक्टर लड़की पसंद कर ले बिया। उ राधा से 1000 गुना सुशील बिया, सुंदर अगर बिया। वो डॉक्टर बिया तो हम का करी? ओकर पीछे पीछे कंपाउंडर बन के घूमी? रउआ सठिया गेल बानी। ए भैया, अगर राधा हमरा के ना मिली ना तो हम ई दुनिया के आग लगा देब, खून के नदियां बहा देब हम। आग लगाए वाला बात मत कर हमर भाई, कहीं ऐसा ना हो कि ये आग में तू जल के राख हो जीबे। सर जी, हम वक्त के मारल बानी, कुछ दिन खातिर हमरा के ई झोपड़ी में रहे दिया। बरखुदार, हम तोरा के जाए खातिर नके कह, हम तो तोरा के नौकरी दे के चाहता। सर जी, हमरा खातिर रउआ भगवान बन के आयल बानी। तोहार कोनो डिमांड? हमरा कोनो डिमांड नहीं खे, बस हमरा नौकरी चाहिए सर जी। तो फिर आवा, बैठा गाड़ी में। जी सर जी। हमार नाम बलराज बा, बलराज टकला। तारा बारे में हमरा सब कुछ मालूम बा कि तू एक पढ़ल लिखल लड़का बा, लेकिन बेरोजगार। श्याम, तहारी हालत के जिम्मेदार तो उ कुत्ता मुन्ना हा, मुन्ना। साच कही तो सर जी, उ हरामी मुन्ना के चलते आज हमारी हालत भइल बा। मुन्ना हमार भी दुश्मन बा, एकदम खांटी दुश्मन। बबुआ, दुश्मन के दुश्मन दोस्त कहल जाला। समझला आज तोरा के खांटी दोस्त मिल गए। सूरज, तू जहां भी बाड़ा तुरंत अपन दीदी के लेके खरियान में आवा। श्याम, चलो। श्याम, यह सूरज रामेश्वर के बेटी के प्रेमी। लेकिन अमीरी और गरीबी के दीवार हमनी के एक नहीं के होके दिले। एक दिन यह दीवार तोड़ के हम अपन प्यार के पाई। लेकिन सूरज, उ कुत्ता मुन्ना लोमड़ी से भी ज्यादा चलाक बा। उ हमार जिंदगी तो खराब कैले ही बा, लेकिन तहरा के कुछो ना होके के चाहिए। दुनिया जाने ला प्यार के आगे सब झुकल बा, ई मुन्ना का चीज है। हाँ दीदी, आज तक प्यार के दुश्मन के जौन हाल भइल बा ओकर अंजाम तो इतिहास से बतावेला। फिर मिटा दे उ प्यार के दुश्मन के, अगला 7 जन्म तक याद रही कि प्यार में कितना दम बा। मुन्ना, अब तोहर भाव कल दिन। प्रणाम दिनेश चाचा। प्रणाम प्रणाम, आवा संतोष बैठा। 2 दिन से रउआ खोजतानी, रउआ घरू न बैठलिया। अरे बात का हो? चाचा, हमर ब्याह होता, ओही खातिर रउआ के बस रिजर्व कर आयल बानी। देखा बेटा, हमर बस रिजर्व करब
तो तोहर बारात समय पर पहुंची कि ना पहुंची एकर कोनो गारंटी नहीं है। वही से तू जाके दोसर बस बांध लो। काहे चाचा? ई बस के चलते हमर जिंदगी जियल हराम हो गइल बा। 2 दिन से घरहू नहीं खी गइल। हमर कहल मनब तो एगो बात मान लीह। कहो ना चाचा। तू ससुराल से दहेज मत लीह। ससुराल से दहेज लेब ना तो ससुराल में इज्जत रही, ना तो घर में आ ना तो समाजे में। आ सुन, दहेज लेहल या देहल कानूनन अपराध भी है। ए तू राधा हऊ? हाँ। हम श्याम के दोस्त बानी। श्याम के मतारी तहरा से भेंट करे के चाहता। श्याम कहाँ बड़न? घरे तहार इंतजार होता, तू चला हमरा संगे। श्याम के माई तू दोनों के बियाह करावे के चाहता रही। आवा बैठ। तू हमरा के जंगल में काहे ले लो? श्याम कहाँ बा? श्याम के माई कहाँ बड़ी? श्याम के घर द्वार सब बिका गई। श्याम आजकल अपना माई संगे जंगल में रहता रन। आगे जा तोहरा के तोहर श्याम भेटा जाए। श्याम, श्याम, श्याम तू कहाँ बड़ा? श्याम, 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 श्याम। हाँ? मुन्ना बाबू रउआ तका तू हमरा के श्याम समझ लू? हाँ? बस श्याम के खाली याद कर ससुर के नाती, हम वही जा पुग जाई। ई बेर श्याम अकेले ना, सूरज भी श्याम के साथ बा। तू दोनों यहाँ कैसे? ई टकला बलराज के खोपड़िया के कमाल हो। बुझ गए ना हरामी?